संगवारी होवव, हर पुरुष के पीछे एक औरत के हाथ होथे, ओकर सक्सेस के पीछे हाथ होथे। अउ मोरो पीछू हवय, ऐसे बात नहीं है। महू ह बहुत, बहुत, बहुत ज्यादा सक्सेस होए हव, अउ ओखर पीछे हाथ हवय एखर, ए बिचारी के, जो आज मोला कमाए खाए बर इहाँ आए ल परिस हे, अउ 2-4 रुपया पहिली हाथ म रहिस हे, तेखरो टिकली फुंदरी लेवा लेथे। ते जतका मैं ह आज सक्सेस होए हव बर्बादी के रस्ता म, वो सब एखरे हाथ हवय। अउ ओखरे पाए के ना मैं हमेशा एला मानथव गुनथव, काबर कि जेन ह बर्बाद करथे ओखर थोड़ा कहे के मतलब ला समझा। इज्जत अउ सम्मान करबे तो दोबारा थोड़ा बर्बाद करे बर ना सोचे नहीं, तेखर पाए के।